असल मामलो सॼो तोखे तफ़सील सां ॿुधाईंदुसि इंशाअल्लाहुल अज़ीज़। तोखे सम्झ में ॻाल्हि अची वेंदी ऐं तूं मुंहिंजे हिन गुज़ारिशुनि ते अमल कंदे ऐं गौर कंदे। असल ॻाल्हि हीअ हुई अव्हांखे बार बार उलमा किराम हज़रत बिलाल जे बारे में ॿुधाईंदा आहिनि त यहूद हिकिड़े मजूसी हिकिड़े मुशरिक उमैया बिन खल्फ जो गुलाम हूंदो हो। पोइ उनखे मारींदो हो ऐं तमामु घणो मारींदो हो। छा थिए जो हुन रसूलुल्लाह ते कलमो पढ़ियो हो। हुनजो ॿियो को जुर्म कोन हो। हबीबल करीमन जे उम्मत में दाख़िल थियो। इहा उमैया बिन खल्फ खे ॻाल्हि ॾुखी लॻी। मारींदो बि एतिरो हो जो हुन ग़रीब जी ज़ुबान निकिरी ईंदी हुई। सीने ते पत्थर रखंदो हो, तड़पंदो हो, बेहोश थी वेंदो हो। पर हुन ज़ालिम खे रहम कोन ईंदो हो। ऐं हू जॾहिं बि होश में ईंदो हो हज़रत बिलाल चवंदो हो तोड़ दे तू मेरी हड्डियां सभी, दामने अहमद न छोड़ूंगा कभी। मुझे मारे छो, टुकर टुकर करे छो, जर्रा जर्रा करे छो। मुझे रत जे फुड़े फुड़े मां बिजे करे आवाज आयो त ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह जो आवाज ईंदो। मां पंहिंजी जान त कुर्बान करे सघां थो पर रसूलुल्लाह ते जेको ईमान आंदो आहे उनखे कुर्बान नथो करे सघां। उन हबीब तां कुर्बान वञा जे महबूब करीम हुन में अहिड़ो त पावर भरियो, अहिड़ो त स्प्रीट भरियो, अहिड़ो त हुजूर करीम हुनखे ईमान ठोस करे ॾेखारियो जो कंहिं शइ जी परवाह नाहे। माण्हू सिर जे बचाइण लाइ हीला कंदा आहिनि पर हज़रत बिलाल रज़ी अल्लाह ताला अन्हु कंहिं बि क़ीमत में सौदे करण जे लाइ तयार नाहे। ऐं मुस्तफ़ा जी नज़र वरी केतिरी आहे। आ गया जब मौज में कतरे से दरिया कर दिया, पड़ गई जिस पे नजर बंदे से मौला कर दिया, पड़ गई जिस पे नजर बंदे से मौला कर दिया। मुझे हबीब करीम जे ज़ात बाबरका जे निगाह बिलाल के अलाए कहिड़े मक़ाम ते पहुंचायो आहे। आमना जो लाल जॾहिं मेराज ते वियो आहे पाण जन्नत जो सैर करे मोटी आया। ज़मीन ते जॾहिं पाण वापसि अचनि था बुखारी शरीफ़ जी हदीस पाक आहे। इमामुल अंबिया सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बिलाल खे फरमाइनि था ओ बिलाल जे जीव मुंहिंजा हबीब ज़ुल जलाल तो अलाए कहिड़ो अमल कयो आहे जो मां मोहम्मद करीम मेराज वारी रात जमल जन्नत जे सैर ते वयोसे जन्नत जो दरवाज़ो खोले अंदर हला पियो त मूंखां अॻियां अॻियां तुंहिंजे जुतीअ जा खड़का मां मोहम्मद ॿुधा पे। चओ सुभान अल्लाह। बिलाल मदीने में घुमे काथे बाबा? चओ मदीने शरीफ में। किथे घुमे? पर हुनजे जुतनि जा खड़का रसूलुल्लाह जन्नत में पियो ॿुधे पियो। बिलाल चए थो या रसूलुल्लाह मुंहिंजो अमल कहिड़ो आहे? अमल मुंहिंजो आहे कोन को, सभु तुंहिंजी महिरबानी। जेकॾहिं कागज़ जे मथां गवर्नमेंट जी मोहर लॻी पवंदी आहे त उहो 100 रुपए जो नोट थी सघंदो आहे, 500 रुपए जो नोट थी सघंदो आहे, 1000 रुपए जो नोट थी सघे थो, 5000 जो नोट थी सघे थो। उहो पन्नो त टके जो आहे पर जेका मोहर आहे उनी मोहर हुनखे अलाए किथे पहुचाए छॾियो आहे। बिलाल चवे थो बिला मां त कुझु बि न आहियां, छा आहियां? तुंहिंजी मुंहिंजे मथां मोहर लॻल आहे, तुंहिंजे ग़ुलामीअ जे मूंखे इन मक़ाम ते पहुचाए छॾियो। उनजे मथां जॾहिं ज़ुल्म पियो थियो सिद्दीक़ अकबर रज़ी अल्लाह ताला अन्हु अची उतां लंघिया। ॾिठो त उहो उमैया बिन खल्फ सोने बिलाल ते ज़ुल्म पियो करे। हज़रत अबू बकर उनखे चयो त उमैया शर्म कर। तव्हां सोचींदो त क़ौमी सरदार हो उमैया बिन खल्फ, उनखे अबू बकर कीअं चवंदो त तूं शर्म कर? अबू बकर सिद्दीक़ भी पंहिंजे कबीले जो सरदार हो।
ओपटू सुपटू माण्हू कोन हो, हलतू चलतू माण्हू न हो, पंहिंजे कबीले में पंहिंजे खानदान में इज्जत वारो हो। संदसि कबीले वारा संदसि इज्जत कंदा हा। सवे माण्हू हा जेके अबू बकर जे पुछां हा ऐं हुन जे कबीले में शामिल हा, उन जी इज्जत कंदा हा, सिद्दीक़ जे इशारे जो इंतजार कंदा हा। हज़रत अबू बकर सिद्दीक़ उन खे जुर्रत सां फरमाइनि था पिया, अने अमैया तो कहया कोन थो अचे इन बिलाल जो हिते सौट हुजे हा, मासात हुजे हा, मामो हुजे हा, चाचो हुजे हा, हिन जे कौम ऐं कबीले जो को माण्हू हुजे हा, हिन जा बिरादर जा माण्हू हुजनि हा, त तूं हिन जे वार खे बि हथ लाई कोन हा। पर निधण को आहे, अलाए किथां हबश खां वीचारो विकामंदो गुलाम बणिजी आयो आहे ऐं तूं ज़ालिमनि ते ज़ुल्म थो करी। कुझु हया कर, कुझु ख़ुदा जो ख़ौफ़ कर। उमैयो वॾो हरामी हो, चई अबू बकर तोखे कस थी लॻे न? चई हा। पोइ कस थी लॻे त खणी पैसा भर, रोकड़ भर, खणी छॾाईंदसि। मूं ख़रीद कयो आहे, मुंहिंजो गुलाम आहे, आउं हिन जे जान जे वार जो मालिक आहियां। तूं केरु थींदो आहे जो मुंहिंजे मामले में दख़ल ॾींदो? अबू बकर सिद्दीक़ खे जमल जी त ख़रीद कर। और सोनो सिद्दीक़ अकबर फरमाए तो तब अखो लगाए, ओली लगाए, तमाम बिलाल के ख़रीद जो कयो। दोस्तों असल हकीकत छा हुई? हज़रत अबू बकर सिद्दीक़ रज़ी अल्लाह तआला अन्हु वटि हिकिड़ो गुलाम हो, हुयो मजूसी। अबू बकर उनखे ख़रीद कयो हो, मुस्लमान कोन थींदो हो, पर वापार जो ॾाढो माहिर हो। सुबुह खां शाम ताईं जेकॾहिं मंडीअ में वेंदो हो, वापार ते वेंदो हो त शाम ते हज़ारे रुपया कमाए ईंदो हो, धूड़ मां धन बणाईंदो हो, वॾो क़ाबिल हो। अबू बकर सिद्दीक़ खां केतिरनि माण्हुनि वाक ॾिना, इहो गुलाम असांखे ॾे, लख वठो, 2 लख वठो, 10 लख वठो। अबू बकर सिद्दीक़ चवंदो त न, हे खाटाऊ पुटु आहे, ॾाढो कमाए थो अचे, वापार जो माहिर आहे, तिजारत जो हिनखे गुर आहे, पोइ मां छाजे लाइ विकिणा? तव्हां मूंखे 1000 ॾींदो, हे मूंखे रोज़ 1000 कमाए थो ॾे, इहो गुलाम ॾियण जो कोन्हे को। आख़िरकार जबल उमैये जे लाइ अबू बकर चयो त ॿोली लॻाए, त उमैये वचो वठी चयो त वाह जो वचो आहे। अबू बकर इहो मां तोखां मुतालबो कयां थो, बिलाल मूंखां वठ ऐं इहो पाण वारो गुलाम मूंखे ॾे सरो बदर सौदे ते। उमैये खे पक ई त ॾींदो हो ई कोन, तो बिलाल जो सादो सूदो आहे, हिन में कंहिं बि क़िस्म जो ज़ाहिरी को दुनिया जो कमाल कोन्हे। ऐं अबू बकर वारो जेको गुलाम आहे, वॾो होशियार माहिर आहे, लख रुपया हुन ते क़ीमत लॻी आहे त भई ॾे कोन थो, ॾींदो हो ई कोन, पर ॻाल्हि करे छॾियां। अबू बकर तूं पाण वारो गुलाम ॾे, बिलाल खां वठ सरो बदर, ॿियो कुझु न मां ॾींदोसां। सिद्दीक़ अकबर रज़ी अल्लाह ताला अन्हु फरमाइनि था, सीरत जा किताब लिखनि था, हदीसुनि जा किताब लिखनि था, मुंहिंजा दोस्त अज़ीज़ो इस्लामी तारीख़ लिखे थी। अबू बकर सिद्दीक़ उमैया बिन खल्फ खे चयो, बिलाल ॾे पंहिंजो गुलाम त मां तोखे ॾियां थो, पर जे अञा मथे उत्तर घुरंदे त विझण जे लाइ तयार आहियां। ज़ुबान सां चओ, 1000 चओ, लख चओ, उहे बि ॾींदुसि, पंहिंजो गुलाम बि ॾींदुसि, पर बिलाल खे ख़रीद कंदुसि। उमैये जो बणा वारो कयां, जल्दी कयां, ताड़ी हणा, हथ ॾियां, सौदो पको कयां, फिरी न वञां, छो त फ़ाइदो ॾिठई। फौरन अबू बकर सिद्दीक़ जे हवाले कई बिलाल खे। अबू बकर सिद्दीक़ खां गुलाम वरितई, ॿिन्ही पाण में हथ ॾेई वाइदो कयो। अरब में रवाजो वापार कंदा हा, ताड़ी मिलाईंदा हा, ॿिन्ही जणी वापार पको कयो। कमल उमैयो थो चवे अबू बकर, चई जी मूंखे अॼु ख़बर पई आहे। चई कहिड़ी? तूं चरियो थी पियो आहे, अॻे त ॾाढो सियाणो हूंदे हुए, ॾाढो अकुलमंद हुए, पंहिंजे कबीले जा फ़ैसिला कंदो हुए, तो जहिड़ो ॾाहो पंहिंजे कबीले में हुयो ई कोन को। और अॼु मूंखे ख़बर पई आहे त तो वारो दिमाग़ कमु छॾे वियो आहे। जे कीअं भला?
कादे बिलाल कादे तो जो गुलाम लखन जो आ ए तो 10 रुपयनि में भी वठण ला तैयार कोने यो 10 रुपए वारो तो गुलाम मुखां वरतो आ ऐं लखन जो गुलाम तो बुखे ॾिनो आ तू त घाटे में वयो आ तोखे त ख़बर बि कान थी पवे तो वारो त दिमाग़ भी कम छॾियो आ सोनो सिद्दीक़ अकबर चवे तो न न न तोखे समझ काने का मां फायदे में आया तू घाटे में आ जे कीअं भला जे मूं जेको तोखे गुलाम ॾिनो आ उहो जहन्नमी गुलाम आ ऐं मूं तोखां जेको बिलाल वरतो आ सो जन्नती बिलाल आ मूं तोखे दोज़ख जो कुतो ॾिनो आ मूं तोखां मोहम्मद करीम जो आशिक़ ख़रीद कयो मां घाटे में छा जो आहियां मां ताजे नुक़सान में आया नुक़सान में तो तू आयो आ तोखे जहन्नमी मथे में हयो थम तोखां जन्नती वरतो थम ऐं ओहो वरतो थम जन्नती जो रसूलुल्लाह जी ज़ात बाबरकात हिन जे मथां राज़ी आ ऐं दुनिया ॾिसंदी त बिलाल जो मक़ाम कहिड़ो आ सभई चओ सुभान अल्लाह जोर सां चओ सुभान